भारतीय जनता पार्टी के संस्थापक अउ प्रेरणा स्रोत स्वर्गीय पंडित दीनदयाल उपाध्याय के पुण्यतिथि के अवसर म घंटाघर चौक म पंडित दीनदयाल उपाध्याय के अदमकद मूर्ति म भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी मन माल्यार्पण कर श्रद्धांजलि दीस। संग म ओकर आदर्श अउ बताए गए मार्ग म चले के संकल्प घलो लीस। और इस पुण्यतिथि के कार्यक्रम में पूरा भारतीय जनता पार्टी जिला कोरबा आज उनका श्रद्धांजलि कार्यक्रम मना रहा है। उसी संदर्भ में आज हम सभी कोसाबाड़ी मंडल में यहाँ हमारे प्रदेश के उपाध्यक्ष आदरणीय श्री लखन लाल देवांगन जी के साथ यहाँ उपस्थित हुए हैं और हमने श्रद्धा सुमन अर्पित कर परम पूजनीय श्री पंडित दीनदयाल उपाध्याय जी को श्रद्धांजलि अर्पित की। पंडित दीनदयाल उपाध्याय जी हम सभी के मार्गदर्शक और प्रेरणा स्रोत रहे हैं। त ए बेरा रुकत हन छोटकन ब्रेक म, फेर आप मन बने रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ म।